मनीषा है? हाँ माँ। ले बेटी, मन्ने पकड़ाइए। ले मैं आड़े जचा दूंगी इन्ने। ले माँ। अर बेटी, रोटी खा आई थी? माँ, के रोटी की बूझे, सबेरे तन्ने देखी कोनी, क्यूकर हाथ में थाली खोस ली। भूख तो जोर की लाग री थी, इब तक किमे ना खाया। बेटी, दिखै तो सै मन्ने, फेर करूँ के, मैं बोल भी ना सकदी, इतनी मजबूर हो रही हूँ, बोलूँ सूं जिद्दे मैं बुड़का भरणा आवै सै। कोई बात कोनी, यो कर ल्यां थोड़ा सा काम, अर फेर मेरी बेटी ने ताती पो के खुआऊंगी। बस इतना, ये दो चार जड़ और सै, ये ठा के धर दूँ, ना तो कोई ले जाएगा इनने। माँ, एक बात बता। हाँ बेटा। तू न्यू टेंशन में रह गई तो कै साल काटेगी ना, हैं? ना बेटी, कोई टेंशन कोनी। अर के टेंशन होती, वो कह्या करै, टेंशन तो जिद होया करै, जिद वो बेटी मेरा साथ दे रही है ना, बस मन्ने मेरी बेटी हंसदी दिखणी चाहिए और मन्ने किमे ना चाहिए। और मेरी बेटी खातर मैं जो ना करणा वो भी करूँगी। माँ, इसी बात क्यों कहे तू? अर एक बात बता, इतनी चिंता लेण लाग ना, तो शरीर में बीमारी लाग जाएगी, फिर के करेगी? ना, ना, कोई बीमारी ना लागे। अर क्यां लागै थी बीमारी? ले तू न्यू कर, तू बैठ जा, ले मैं धरूँ ये थोड़े से इतने। ना माँ, दोनों मिलकर करांगे ना, तावळा हो जाएगा, एकली कितना करोगी? चल ठीक सै, तू ठाइए, ले मैं ये ल्याऊँ सूं। माँ, एकली ना ठाओ, ले मैं ठा लूंगी। ना बेटा, मैं न्यू ले जाऊँ, डट जा, न्यू ले। माँ, ले मैं ठाऊंगी मैं। परे नै हो जा, परे नै हो जा, परे नै हो जा। ओहो। मनीषा, मनीषा, बेटी। माँ। चक्कर आ गया? हाँ माँ। रुक जा, रुक जा बेटी। ए बेटी, के हो गया मेरे लाडो को? ए भगवान, ऐसा क्या हो गया मेरी बेटी का? निशु। मनीषा, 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 क्या हो गया बेटी? ये गोली लागी विष के। ए न्यू के बोलण लाग रही? ए न्यू तो देख ले, अक छोरी की आस कोनी। कदे ये ठीक रहो भी है? मनीषा, मनीषा, बेटी होश में। मैं न्यू कहूँ, थारे तै एक काम की कही थी, अक जाके गोष्ठी ले आओ, वो काम थारे पै होया नी, हैं? ऊँ ही आगी खाली हाथ, अर इसनै और टांग के ल्याई है कंधे पे, या के मर रहा सै? माड़ी सी है ना, शुभ शुभ बोल, तेरा का कोनी खावे। मेरी बेटी खातर मैं बैठी हुई बे। हाँ, तो तू बेटी खातर ही बैठी है, घर का काम तो तन्ने करना नी। घर के काम ही करूँ थी मैं, कोई उड़ै नी मैं ना बैठी थी। काम करके आई घर का? लिकड़िया ने डोली के सहारे ला के आई हूँ, और छोरी ने काम करते करते इतना भयंकर चक्कर आ गया। मनीषा। न्यू बता, धड़ी तो या खावै सै, हैं? और फिर भी इसनै चक्कर आवै है। मैं न्यू कहूँ, या क्यां करम की कोन्या, के तो इसका ब्याह करके इसनै फूक द्यो, और क्यों इस पर खर्चा लगाण लाग रहे हो, या ठीक ना रहवै। हाय भाभी, खाण ने के खा लिया? तड़के रोटी घाली थी और वो भी तन्ने हाथ में तै खोस ली। सबेर की नीरणा बासी थी। एक काम करां थे। के हाथ में तै खोस ली? तेरे नखरे सैं। तू ही कह थी, रोटी क्यां गेल खाऊं? ठीक सै, ना ए भाती तो धर दे रोटियां ने, के जरूरी सै खाणी? बिना खाए काम क्यूकर होगा भाभी? बिना खाए काम क्यूकर होगा भाभी? तू कितने गैल ना धरती, इतना खा है थाली भर के ने, काम भी करया कर जितना खावे उतना। ना बेटी। के बेटी बेटी लगा राखी सै? तेरे मुंह तो मेरी माँ ने किम्मे ना कह भाभी, तू मन्ने कह ले, मेरी माँ ते किम्मे ना कह। मैं किसे ने किम्मे ना कहती, मैं काम की कहूँ सूं, वो काम कर लिया करो टेम पे, जब टूक खाण ने मिलेंगे। मैं भी तो घर का धंधा फूकूं सूं, मैं के हराम का खाऊं सूं थारी ढाल? ए, मैं काम ए करके आई सूं, बठाली ना बैठ के आई। माँ, तू मत ना रो। मेरी बेटी पड़दी पड़दी बच गई। अरे मैं न्यू कहूँ बुढ़िया, कौन मर गया, रोण लागी, किसने रोवे है? जा गली में बैठ के रो ले। मैं तो किसे ने ना रोंदी, मेरे कर्मां ने रोण लाग रही हूँ। अर क्यों बैठ के रो लूँ गली में? करदे करदे सुख कोनी। माँ। तो गाल में बैठण तै कौन सा सुख मिलेगा मन्ने? माँ, तू क्यों माड़ा मन करे? अर तने बेरा ए है, कोई किसे का कोनी माँ। चाहे अपना किम्मे हो जाओ, इन्हें वो भी ढोंग ए लागे। ए सूधी छिपकली, थोड़ा कम बोल, जै सांस अटक गया ना तो उरे जी लिकड़ जागा। जितना बोले है उतने हाथ पैर चला लिया कर तू। हाय भाभी, के काम कोनी करदे। सवेर ते लेके शाम ती मैं अर मेरी माँ काम ए करां और करां के हां। हाँ, काम ए करो हो, और तो कोई घर में काम ए करती कोन्या, थम ए करो सारा। जब तो देख कितना चमाचम हो रहा है फर्श, पोचा कौन मारेगा, हैं? जाके उत प्लाट में बैठ गई, मन्ने बेरा है, ढोंग है सारे, अर या इसने कंधा पे टांग ल्याई, अक हाँ, काम तो पीछा छूट जाएगा। पोचा तो मैं मार दूंगी, किसे पोचे की बात करे, झाड़ू भी काढ दूंगी, पोचा भी लगा दूंगी। तो लगा ले ने, इसका जड़ में क्यों बैठ गई? बस इतने कड़वे बोल ना बोले। माँ, तू ना न्यू करे। भाभी, मैं कर दूंगी सारा काम। हाँ, तो खड़ी हो ले, कर दे। न्यू हाथ ना लगा मेरी बेटी का, तने कई बार कह ली मन्ने। क्यों, तेरी बेटी कांच की सै, टूट जाएगी? हाँ, मेरी बेटी कांच की है और टूट जाएगी। तो ठीक सै, खड़ी होकर काम कर ले। आई बेटी आली, रोण लागे, वा उसका कालजा में बड़ के अर या इसका कालजा में बड़ के। सुन गी के? खड़ी हो ले, काम कर ले घर का, पाछे रो लियो तसल्ली तै। बेटी, मैं रोटी ल्याऊं घाल के, अच्छा? रोटी ना बना राखी मन्ने, रोटी ल्याऊं सूं मैं घाल के। ना माँ, मैं पानी पी लूंगी माँ, पेट भर जाएगा। मैं पो दूंगी। क्यों? पहले काम कर, रोटियां का टेम ना होया इब। कोई बात कोनी बेटी, मैं पाछे कर दूंगी। क्यों कर लेगी पाछे? मेरी बेटी है ना, भूखी मरे से। ठीक सै, पाछे खाइए रोटी, तू भी काम कर, खड़ी हो, खड़ी हो। मैं तेरा हाथ जोड़ दूंगी, बस मेरी बेटी ने ना छेड़ा। मेरे पां पकड़ ले, काम तो करना पड़ेगा इसने। तो हम कर लेंगे काम। हाँ तो कर लियो फिर, मुहूर्त काढूं, पीले चावल मारूं थारे जब उठोगे। माँ, चाल, हल्का फुल्का दोनों मिल बांट के कर लेंगे। खड़ी हो ले ने तू माँ आली, कितने चोचले करण लाग रही। चल माँ, करांगे काम। प्या दो इन्ने, चाह दे दो, किते इन्ने टिक्कड़ दे दो। काम करया नी सबेरे पहले, हाण की आग लाग गई। उठो, पहले काम करया करो, जद भूख लागे है। पड़े पड़े ने भूख कत्ता लागण लाग गई। अर इसका सहारा लगाण की जरूरत ना है, किते ना मरती या, कर लेगी अपना आप। क्या करण लाग रही है? के करूँ थी, नहाऊंगी मैं तो, पानी घालूं थी। गरम पानी कर रखा है इसमें? हाँ, कर रखा है। ठीक सै, बढ़िया, मैं भी नहा लूँगा। हाथ सेकूंगा थोड़ा नून गेर के, पानी गरम करिए। मैं ही करूँ पानी गरम? हाँ तो बावली, मेरा ख्याल तू नहीं रखेगी तो और कौन रखेगा? अच्छा। हाँ। वे के करेंगी घर में दो दो जनी? न्यू है कि थोड़ा गितवाड़ा गतवाड़ा में जा रही है काम करने। इब तो करना तो ही है ना, ना तो आंदे बोल पड़े मन्ने कि दिखी सै। गितवाड़ का काम ना करें वे, उनके तो परहेज हो रहे हैं। परहेज? और कंधा पे गेर के लाई उस टींगरी ने। मेरी तो बेटी ने चक्कर आ गए, न्यू बता कितना तो वो खावे सै, बहाने कर रही है। क्यां के चक्कर आवे थे, चाल दिन कदे चक्कर आया करें। दोनों माँ बेटी ने हद कर दी, नया नया बहाना, रोज टोह टोह ल्याऊं सै। और अरे के? कौन सी इसका गोली लाग रही सै, ऐसा कड़र वे। गोली तो काम करण तो लागे है, इब मन्ने कही है काम कर लियो। हाँ। बैठी होगी किसे कोण में रोंदी होगी, वा उसका चिपट रही होगी, वा उसका चिपट रही होगी। कोई बात कोनी ने, बेशक रोण दे कितना है, हैं? खींच के लेगी दोनों ने, मन्ने तेरे ती खुली छूट दे रखी सै। मैं तो खींच के लेऊं सूं। पर मैं न्यू कहूं सूं, के कहे, बना या छोरी घणे ना छच्छर करण लाग गई। इब इसकी काम करण की उम्र सै। इब सारा घर का काम इसने आणा चाहिए, हैं? और फिर तेरी माँ न्यू कह देगी, मेरी तो बेटी ने किमे तू सिखाती ही कोनी, ए मैं काम की कहूँ हूँ तो उसकी मेर ले ले है। मेरी बात सुने, दोनों माँ बेटा ने सुना दिया कर तू, और जब मैं कहूँ बातां तो नहीं मानने ना, तो कहता थकेड़ा भी टेक्या कर तू छोरी का तो। हाँ, मेरे हाथा तो ना पिटे वा, मन्ने तो यो डंडा ठाणा पड़ेगा। हाँ तो डंडे ठा ले तू, पर दोनों ने लाइन पर सीधी राख। इब मैं तो मारदा भूंडा लागूंगा तने बेरा सै, के कहेंगे, अब अपनी भाण ने पीटे सै, हैं? और थारे दोनों ही किसी ने दिखा कोनी। अच्छी शिक्षा दी तने, वा भी तू कोन मानना मेरी। बेरा कोनी के बड़ रहा तेरे दिमाग में। मैं तो सारी मानू सूं, फिर तेरी माँ है ना टेसुए से भी तावली बहावे है, नल पाड़ेगी, गज भर की जबान सै उसकी। बाण दे टेसुए, वो तो शुरू का देखदा आण लाग रहा हूँ दोनों बेटियां ने मैं। न्यू ही रोवें सै, उनकी तो आदत हो रही, आदत तो लाचार हमें। एक बात बता, किमे दुख तकलीफ हो भीतर जाके नहीं रो सको, उरे बैठेंगी देहलियां में, अक आणिए जाणिए देखें, हाँ। और न्यू कहें कि हाँ दुखी रखें। पर एक काम करया कर ने तू, पकड़ के चुटली भीतर मार दिया कर, रोवें जिद, भीतर पड़े पड़े रोई जांगा। इब तो मैं न्यू ही करूंगी। चाल भीतर इब, के बड़ गया तेरी आंख में? आंख में के बड़ गया? मेरा हाथ में घणा दर्द है स्याणी, के करूं? मैं तो डॉक्टर के दिखा गया। क्यों गया था पड़ोसियां के, के टिंडे लेण गया था तू? तुड़वाया इस हाथ ने, तरवाया, बेरा नी के करवा के ल्याया सै। तुड़वाई कोनी, ये तो 2-2.5 हजार रुपया खर्चा आ गया। एक्सरे कराणा पड़ेगा, आज दिखा के आया था, बोले एक्सरे करा फेर बेरा पाटेगा। हाँ, इब एक्सरा करवाओगा, फिर किमे बता दी, फिर वो इलाज में रुपये लागेंगे। टेंशन ना ले, बूढ़ी ने कहूंगा सांझ ने थोड़ी काची पक्की रोटी करा, वा बांध के सोऊंगा आज। ठीक सै। और थोड़ा पाणी घाल ले, घाल दे, नहा ल्यूंगा। पहला तू नहाओगी? मैं ही कर ल्यूं मेरा काम पहले, तू पाछे नहा लिए। ठीक सै, इतने मैं आराम करूँ रे, चाय बनवाऊँ धोरै कड़े। हाँ, कह दे। सुणै होगी छोरी। महारानी। खड़ी हो, कड़ै बड़ रही है? मन्ने तो दे दो रोटियां। अरे हाँ, ले लो, कोई बात कोनी। मन्ने भूख लाग रही थी। पीछे नी एक अंकल मिले थे, नी न्यू कहवै थे, अक ना म्हारै कोई रोटी पोण आली कोनी। मन्ने उनते भी कही थी, अक ना रोटी दे दे, नाट दी उनने। अरे ना। कोई ना, तुम आराम से बैठ के रोटी खा लो। आपने एक बात बताऊं? हाँ। देख, मेरी बात सुनो। हाँ। भाभी। के बतलावै थी इसते? कुछ ना भाभी। कुछ ना बतलावै थी, मन्ने भूख लाग रही थी, आवै थी, मन्ने रोटी खोस ली। अरे मैं तेरे पर खोस ली तो? भाभी, कोई ना, रोटी खाओ, रोटी खा लेने दे। मेरी माँ ना ऊपर तै देख के मरी मरी न्यू कहवैगी, मेरे बेटे के हाथ में तै रोटी खोस ली। और देख, या न मेरे लाड बनोड़ा अंकल धोरै भी आई थी या। माँ की। माँ, देख ले तेरी बेटी के लखण है, के लागे इसका यो? इन्हें रोटी की टाण लाग रही है और बिना बूझे, किसे तै बूझ तो लेती। खबरदार सै। माँ। जै या बात बोली सै तो। तो और के बोलूं? ठीक सै, फिर के जुल्म कर दिया? एक रोटी तो दी होंगी। फिर रोटी तो दे दे, किसे तै बूझे भी घर में, दादी बण जा पे, और छोरी की जात सै यो देख लंगवाड़ा। क्यों जबान संभाल के बोल ले नै, के लंगवाड़ा पड़ा सै अर के कर दिया इसने बेचारे ने? भोला सै यो, और सारी हाण आवै सै इस गली में। हाँ, सारी हाण आवै, मन्ने लगे इससे खातर आवै ये सारी हाण भी। मैं न्यू कहूँ सूं, मैं भूल जाऊंगी, अक तू मेरे बेटे की बहू सै। भाभी। ठीक सै, इतना बड़ा लालचन नहीं। तू तो के बेरा भूलेगी कि ना भूलेगी, मैं भूल जाऊंगी, तेरी के उम्र सै? हाथ मेरे भी सै, और न्यू न्यू मत करया कर मेरे आगे। तू तो भूली भाली सै, समझ गई? सै। भाभी, एक बात बता, भूखन रोटी दे दे तो धर्म का काम, पाप थोड़ी ना यो। और तू, तेरा पेट भर गया? अपनी भूख की चिंता कर, सारी दुनिया का ठेका लेने की जरूरत ना है। खुद ने तो टूक मिलते कोनी, औरां का ठेका लेवेगी। वो भी तेरी वजह ते। बता देगा हमने, हमने तो ना बता रखी, अक हमने रोटी कोनी। समझ गई? चल बेटी भीतर। और तू, तेरा किमे घर बार सै के ना? मार ले टक्कर है, टक्कर मारण जोगी है। मेरा कोई कोनी जी, मेरे माँ बाप ना मन्ने छोटे से न छोड़ के मर गए थे। मन्ने मेरी माँ घणी याद आवे है। ठीक सै तो जा अपनी माँ ने टोह ले, उरे के करण आया है? माँ याद आवे है। अब फेर ना आती है म्हारे। पानी दे दो थोड़ा। कितै कोनी पानी, जा निकल जा उरे। थोड़ा सा। आया पानी वाला। विधाता के भी खेल निराले हैं, कोई तो राजी बोले, कोई गाली दे दे। ए भली थी, मेरे तो रोटी तो देगी, पर मेरी वजह ते इनके घर में लड़ाई होगी। लड़ाई ना करियो तम मेरी वजह ते अपने घर में, मैं ना आऊंगा आगे ते। चलो, रोटी तो मिलेगी। बाद में खाऊंगा। के भुंडे गोसे थाप राखे हैं, ये गोसे हैं? आधे तो डांगरां ने छड़ राखे हैं। जे देख, ना समझाओगी ना वो करेगी, नहीं तो न्यू ही पाथेंगे ये। तो के करूं, कौन सा कुआं में डूब के मरूं? उरे खंदा दूं तो उरे किसे के चेप हो जा है। हाँ। घर का काम बता दूं तो वा बीमार हो जा है। और मैं तो तने एक बात और बताऊंगी। पहला तो तू मेरी बात का जवाब दे। के? जब मन्ने तेरे तै न्यू कह राखी, अक तू आराम तै रह्या कर, घर का काम आगा आगा उनकन कराया कर, आज जो सारा घर में ढूंढ्या मैं, और तू आड़े काम लाग रही सै, वे दोनों उड़े, क्यों? तो और के करूं, और के कहूं मैं तने? न्यू ही तो कहूं सूं रे, जानबूझ के ना भेजी मन्ने। तने बेरा सै, बेरा ना कौन लंगवाड़ा था कागज चुगनिया, कोई भिखारी था, उसको जोड़ में बैठ के बात करण लाग रही। अर उस तै रोटी जिमाण लाग री, बिना ए बुझे। माँ अक वा छोरी? वा छोरी, वा टींगरी। उस गेली बात भी करण लाग री, रोटी खुआण लाग री धोरै बिठा के। और के? और इस तरह कति जड़ में नू, मैं तो नू कहूँ सूं, कोई देख ले ना तो के थूकै थारा मुंह पे। थूकै, या तो बेइज्जती कराण वाला काम कर दिया उसने, हैं? और के? एक बात बता, सारी चीज दिख ज्या, काम भी मत ना करे, हाँ। हैं, आराम कर ले, बीमारी का बहाना कर ले, और ठोक के खा भी ले, फिर ये लखण थोड़ी ना चालेंगे। न्यू बता, ये लखण रहे तो काल नै रिश्ता क्यूकर होगा टींगरी का? रिश्ता ही रिश्ता की बात करे तू, उसके देखी जाएगी, बेइज्जती तो अपणी सै नै, रहणा अपणा है, अपना है गाम समाज में। ले इसने तो किसे ढाल किसे न किसे का ब्याह ठा देंगे। अरे एक बात बता। अर माँ कोन थी उड़ै? वा तेरी माँ बीच में आगी ना, मैं उसकी चोटी पाड़ के उसका हाथ में द्यूं, फिर दोबारा इसी गलती ना करे। पर तेरी माँ मेरी बेटी कानी आंगली भी नहीं कर देगी, तेरा हाथ तोड़ दूंगी, न्यू बोली बुड्ढी मन्नै। मन्नै बेरा है, ये सारे जितने कांड रचवावै नै, माँ का हाथ में पावै सै। माँ सब तै पहला सपोर्ट करे सै उसकी, जै माँ सपोर्ट नहीं करे ना, वो तो लैन पे आ जा छोरी। देख स्याणा, तेरी माँ नै समझा दे, वा मानगी ना तो सब किम ठीक सै। के हो गया, के देखै है? हट एक मिनट, मैं जी जिंदा और दिखा अड़ै किमे। किमे कोनी, उरे, उरे के पावै था, गोष्टी इतने सै भी कोनी। अम्बे, मूसी थी, मैं तो कह कदे सपलेटिया लड़ ज्या नै। अरे मेरी बात सुणे, यो टाइम इसा आ रहा, थोड़ा ध्यान तै बरत्या कर। अर रही बात माँ की, माँ नै तो आज मैं खींच के ल्यूंगा, घणे दिन हो गए, राजी राजी कह जानी तो मखा कोई बात नहीं, ले समझ जा, ये समझदार नहीं, सारा काफी हो, पर ये दोनों माँ बेटी तो एक सी होगी। मेरे तो न्यू समझ में ना आती, तेरी माँ नै कती चिंता कोनी के, इतने तो भुंडे भी कोनी आपां, उसनै छोरी नै ब्याहवां भी गे, अच्छा घर बार भी टोहवांगे, जो ये लखण करती रही तो कोई ना आवे थारी देहली पे, न्यू कह देंगे हमने ना चाहिए इसी औलाद थारी कुलच्छणी। नाक कटवा के मानेंगे दोनों माँ बेटी, अर नाक कटवा बाद चुपचाप बैठ जाएंगी ये, अर मन्नै बेरा मन्नै बाहर ना लिकड़न जोगा नहीं छोड़ेंगी। और के, तू न्यू बता, बाहर की तगी तू आड़ में मिले, वो तो चल ले, हमने बेरा ना था, और इसकी इतनी था, कत्ती घर का आगे बैठ के बतलान लाग रही। मैं बताऊं, इसकी हिम्मत बणे कोनी, इसकी हिम्मत माँ बनान लाग रही छोरी की। और न्यू ही रही गई ना, तो किसे दिन घर ने भी बाड़ लेगी वा टींगरी, मन्ने बेरा सै। मेरी बात सुन, बाहर भीतर घाट रह्या कर, थोड़ा ध्यान रख्या कर। जै इस तरह की कहानी होगी ना, भीतर बाड़ लिया, मैं न्यू कहूँ लोग एक की दो बात बनावेंगे, बेरा कोनी के के चल रही गाम में। मन्ने तो कही थी तेरी माँ तै, अक माँ, मन्ने थारे घर में इसे लखण ना देखे, मेरे भी बाहण थी, और उरे थारी छोरी ये काम करेगी, तो इसा घर में कौन रहेगा? न्यू बोली, जा, चली जा बेशक तै, रहन की टाल कर दे। ना, ना, कोई बात कोनी, देख, उस बात तै बना लिए ना, मैं हूँ तेरे सेती, मैं तेरी सपोर्ट में रहा, मन्ने छोड़ के ना जाइए ना, अपना बसा बसाया घर उजड़ जाएगा स्याणी। हाँ। और रही बात माँ नै, उसने मैं खींच के ल्यूंगा, ऐसी क्लास लगाऊंगा आज उनकी, अगर देखते रह जाएंगे। हाँ, और जब तक नहीं खींचूंगा ना उन्हें, इतना मन्ने बेरा है, ये कति ढिलाई बरतेंगे, अरे उस ढिलाई का नाजायज फायदा ठाऊंगा, मन्ने बेरा है। और हाँ, देख, वा सुरजे की पोती, कितनी दुनिया थू थू करे है, जितनी बात बनावे है, जब सारी साची सै, अर या थारे घर में बनगी, तो कौन सा कुआ झेरा में पड़ोगे थम? मन्ने तो थारी चिंता सै। देख स्याणी, किमे तो पहला ही डर चढ़ रहा है मेरे, खामखा तू इस तरह जिक्र करके और डर ना बाड़ा मेरे भीतर में। और एक चीज का और ध्यान रखिए, ये बात है ना, अपने मन की मन में दाब के रखिए, किसी का जिक्र ना कर दिए ना। मैं तो किते ना ढोल पीटती, वे दिखावें खुद के लखण, अक देख लियो हम किसे हाँ, किसे किसे माणसां तै बतलावां हाँ। अरे एक बात बताऊं, यो डर काढ़ना है तने, घणा ही डर लागे है अपनी इज्जत का, तो जाके ने तेरी माँ ने करड़ी कर दे, वा न्यू काबू में ना आवे छोरी। न्यू मान ले कति सलग गया, गात में आग लागी। हाँ, ये भी यो कांधिया पे गेर के ना हांडे जा, पाछे इससे तो मुंह ढकता भी हांडिए तावली ए। तू किसी बात करण लाग रही है? वो तो सुपनों का यार, तू तो ढंग की बात कर ले। तो मन्ने तो चिंता सै, के करूं? मन्ने चिंता कोनी, किसी बात करण लाग रही तू? मन्ने भी तो चिंता खाण लाग रही सै। और मन्ने देख लिया ढंग, एक काम करना पड़ेगा, इस छोरी के ना जितना जल्दी हो सके उतने पीले हाथ करके इसने आड़े टा दूं। और के, रांद काटो ना इसकी, मैं तो न्यू कहूँ ब्याहण जोगी तो हो ही रही है। के यार कलेक्टर बनेगी? ठीक कोनी। और ये पढ़ाई छढ़ाई तो इब के कितने दिन हो गए छोड़ी, इब आड़े लाग गई नौकरी। तो वाए तो कहूँ सूं, पढ़ती है नी, किमे सिलाई कढ़ाई या ना सीखती, घर का धंधा या नहीं सीखती, कुछ कोनी करना। तो कर दो ब्याह। हाँ, बस सोच ली, देखी इसका जब 2 महीने भीतर परथा नहीं मार दियो तो अरे टाऊंगा इसने, जिद सल्ले बैठेगी। और रही बात माँ, तू फेटण दे मन्ने। ठीक सै, चल, चल। और तू भी आजा गैल गैल। देखे हैं लोग, न्यू सोचे क्यां तै लड़न लाग रहे हैं। माँ, ए माँ। हाँ भाई। तू आड़े सूती रही है, इस घर के बारह बाट कर देता हूँ। अरे, इसे के बारह बाट होगे बेटा, किमे बता होगा? बता होगा ना, घणी मेर हो गई उस टिंगरी की, न्यू बता दे मन्ने एक बार। टिंगरी की? हाँ। इसा क्या कर दिया मनीषा ने? के कर दिया के? वा आड़े रोटी खुआण लाग रही, जब डिम्पल थोड़ी बहुत उसने धमका दी, तू बीच में मेर लेण लाग रही उसकी, ठीक कह थी, न्यू पराया मर्द तै छोरी बतलाया करे के? अरे सत्यानाशी, तेरे तै या उम्मीद ना थी अक तू अपनी भाण ने न्यू बोलेगा। लुगाई का सिखायोड़ा रे। लुगाई का सिखायोड़ा कोनी, ठीक बोलण लाग रहा हूँ, मन्ने अपने घर की इज्जत प्यारी सै, तन्ने अर तेरी छोरी ने तो कोनी। वाह बेटा, बस यही उम्मीद थी अक मेरा बेटा उड़ जोड़ होगा और आगे फिर इसे मोटे मोटे बोल मन्ने ही बोलेगा। अरे तू शर्म कर ले थोड़ी बहुत, तेरी भाण सै, और तू के बोलण लाग रहा है उसका सिखायोड़ा? उसका सिखायोड़ा कोनी बोलता, इतना मैं नासमझ कोनी, ना बुद्धि कोनी मेरे में, ठीक सै, समझदार हो रहा हूँ, मन्ने बेरा अच्छे बुरे का। रे मैं उड़े थी, घर में मनीषा ने भीतर ल्याई थी, इसा के कर दिया बेचारा, तै एक रोटी तो दे दी। मेरी बात सुणे, रोटी दे दी, रोटी घर में डिम्पल भी थी, तू भी थी, तेरे ती भी कह सकै थी, अपनी भाभी ती भी कह सकै थी, उसने बाहर मुंह मारना जरूरी सै के? इसा के मुंह मार दिया, न्यू बता दे ना। अरे घर में माणस है, के जुल्म हो गए, पकड़ा दी तो ठाके ने। अच्छा, इब भी देख गुस्से की मेरे आण लाग री सै, न्यू करी कि मैं अपनी छोरी ने समझाऊंगी कि ना खा के। नरेंद्र, खबरदार है बेटा, जै मनीषा की खातर या बात बोल लिया है तो। मन्ने मेरी बेटी पे हद तै ज्यादा विश्वास है। हाँ, यो विश्वास हमने बेरा किसा विश्वास है, दोनों माँ बेटी की एक बात है। और मैंने देख लिया ढंग तो उसके मेरे लिए इस चीज का फायदा ठाण लाग रही है। और एक दिन इस फायदा कारण अपने घर की इज्जत माटी मिलेगी। और पर मैं रह यार, मैं मिलण कोनी दूं माटी में। हाँ, तो सही भाई, लगा हम ही कोनी, म्हारी जिंदगी झंड होगी। हमने न्यू ना मेरी बात सुणे, मैं तेरे तै बात करण खातर बैठा था, ये तेरे आंसू बहंदे देखण खातर ना बैठा ने। थोड़ी किमे कह दो ना, जिद्दे दोनों माँ बेटियां ले लेंगे, सुबक सुबक लाग जाएंगे रोण, कदे उस कूण में, कदे उस कूण में। हम यो देखी जावांगे रोज। 9 महीने पेट में राख लिया, अर तै सुक्के में रख्या, अर मैं आले में रही। आज उस माँ पे विश्वास कोनी, तने काल की आई पे विश्वास कर लिया। मैं तू किस माटी का बण्योड़ा, न्यू तो बता दे मन्ने। रखा मन्ने, ढंग की बात करे सै, समझदार वाली बात करे सै, हाँ। और तम ही रे, तम ही ना बुद्धि वाली बात करण लाग रे। वाह बेटा, आज माँ तो बेबुद्धि की बात करे सै, अर लाल लत्तां आली सारी ज्ञान की बात करे सै। एक बात बताऊं, थारे दोनों माँ बेटे की एक आदत है, जो तमने अच्छी बात बताऊं तो वा बुरी लागे सै, और दोनों वो करो सो, ये थोड़ी कह दी खींच की, तो मैं बुरा हो गया, माँ ने सुणाण लग गया, स्यामी बोलण लग गया, न्यू करण लग गया, मैं बुरा दिख गया तमने। धरती पर सै ना, भिखारी भी आवेंगे, मंगते भी आवेंगे, पागल भी आवेंगे। हाँ, तो कोई इसने बाहर कोई जरूरत कोनी जाण की, समझा दिया अपनी छोरी तो ने। भाई के छिड़ा गया भीतर, काम बाहर के करे जाएंगे। ठीक सै, तेरी लुगाई ने कह दे, फिर सारा काम कर लेगी बेटा, कोनी जावांगे हम बाहर, सड़ के मर जावांगे भीतर। काम करदी के कोनी, जा उसने घर का काम वा सिखाण लग जा, तो तेरा छो उठे, आ किसका काम क्यों करा? इब कम तै कम घर बार का तो काम आणा चाहिए छोरी ने, आगला घर जा गया। अरे के बोलण लाग रही है रे? अरे वो करे के सै, न्यू तो बता दे। बैठी आराम की दो रोटी खावे सै, माँ बेटी करां सां हम काम है। एक बात बता। चाहे खेत का करना हो, चाहे गितवाड़ा का करना हो, चाहे झाड़ू पोछा करना हो, चाहे रोटी सब्जी बनानी हो, सारी हम करां सां। कौन सा हाथ लगा हुआ? सै, थारी दोनों माँ बेटे की एक बात सै, तम दोनों ऊपर रहोगे, ठीक सै, वा एकली रहेगी। मन्ने सारा बेरा कुण के करे, के ना करे, कुण कितना पाणी में सै, ठीक, सारा काम तो आगा का वा करे। इब भी गितवाड़ा में वा जा रही थी, दोनों माँ बेटी आड़े बैठी। हाँ, ठीक कहे बेटा, गितवाड़ा में भी वा जा सै, लाकड़ी कोण लगा के आया सै? छोरी ने चक्कर आ गया था, 2-3 दिन होए जिबे, ठीक सै, अर कंधा बगैर की ल्याई थी, तन्ने न्यू पूछी, मनीषा का के ज्ञान सै माँ? पूछी के तन्ने एक बार भी? और तेरी लुगाई के पैर के भड़कण लाग जाए हैं, तेरा दिल धड़कण लाग जाए सै उसकी खातर तो। हाँ। उसके पैर भड़क दिए, तेरा तो ऊपर नीचे बोलण लाग जा कालजा। अक लुगाई ने मर ना जा किमे, ना भाई, लदो बदो। हाँ। फिर काम करां बेटा, न्यू कुहाई कोन सां। मेरी बात सुन ले, बतेरी सुन ली तेरी बकबक, अर बतेरी हो ली, अपनी छोरी ने समझा लिए अर काबू में कर लिए, ना जा मैं अपर ले पा गया ना, फिर दोनों माँ बेटी रोंदी भुंडी लागोगी तमी, या बात बता दी मैंने। तेरी छोरी, तेरी छोरी, तने शर्म आवे, तू किस तै बात करे? अरे तेरी माँ सूं मैं, अरे एक बात तेरी भाण सै। बेरा अर अपनी भाण पे एक भाई ने विश्वास कोनी, अक मेरी भाण किसी है। अरे बाहर की किमे भर दो, तेरा वाई फूट बैठ जा सै। अर तन्ने अपनी भाण पे, अरे एक आंगण में खेले खाए, आज वाई भाण दुश्मन होगी। अब बस ये कोड बरसी मारूं मैं। बस मंदी हेड़ांगे, मैं भी इसके पीले हाथ करूंगा। जिसा भी आ गया ना, कोई कमांदा हो, चाहे दारू पींदा हो, चाहे किसा हो, कोई छोरा फंस जाए, इसके पीले हाथ करूंगा मैं, जिद्दी अब सुधरेगी, इतने इसका अक्ल लाग नहीं। हाँ। अर जब फिर न्यू कह दी ना कि मैं छोरी ने ब्याहूं कोनी, इब और डांटूंगी रखूं ना, कोई एक्सक्यूज नहीं सुनूंगा मैं। जो मेरा मन में आओगे ना, वो करूंगा मैं। ये मन्ने तेरे की ढाल ते ऐसे पैसे तो मन्ने बोलणे कोनी हो बेटा, सीधी सीधी बात सै। इबे मेरी मतलब मनीषा, यो मेरा कहने का रोक टोक ना दिए मन्ने। इबे मेरी मनीषा ब्याहण जोगी ना होई सै। तेरा कारण तो और बुढ़ी होए पाछे ब्याह होगी इसने। हैं? और कितनी बड़ी उम्र करेगी? लोग सावी करेगी किधर का तुम्हारी? एक छोरी क्या खातर करने बैठी भाई इसकी? हैं? अरे के तेरा आगा का खावै सै, न्यू तो बता दे मन्ने। अर अपना करके खावै सै या। मेरी बात सुन। तेरी लुगाई का तो यो सुख भी कोनी, दो रोटी बेटी ने दे दे, दो घूंट पानी पकड़ा दे। मानू हूँ, ठीक है, चल कोनी थारे सुख है, तम खुद तो खाओ, और ना मैं न्यू कहंदा के दो रोटियां मेरा टोटा है, लेकिन तड़का गाम राम समाज में जवाब देणा पड़े है। जब थोड़ी भी किमे ऊक चूक हरकत होगी ना, तड़का जवाब देणा भारी हो जाएगा हमने। मेरी बेटी खातर चाहे लोगां के कासण मांजणे पड़ो बेटा, वे मैं मांजूंगी, तेरे सिर पर बोझ ना छोड़ूं। बोझ की बात कोनी ना, मैं इसके पीले हाथ करूंगा ना, तो करूंगा। मैं आप दे दूंगी गेड़ा। तन्ने टेंशन लेने की जरूरत कोनी, वो जिम्मेदारी मेरी है, मैं आप पूरी कर दूंगा। हाँ, मन्ने बेरा किसी जिम्मेवारी इतनी किसी की निभाओगा, जाणू हूँ मैं। बस ठीक सै, ये आज ती तेरा तरिया ही सुणा दी। हे माँ, के बूझेगी, मेरी तो छाती फूक राखी कती माँ बेटियां ने मिलके। काम तो कह्यां पाछे भी ना करें, और इन्ने तो इन्ने बातां ने घुमाई जा है। के उनने बाहर का काम दिखे है? क्यों बाहर काम करेंगी? दुनिया ने काम करती दिखेंगी? हाँ, हाँ, बड़ाई की तो भूखी सै। तेरा जमाई? ना, ना माँ, वो तो ठीक ठाक राखे है। वो ना कहता मन्ने कुछ भी, वो तो उनने ही सुणा दे है चार। ये के करूँ माँ, के राह घाट घले था। ब्याह? किसी बात करे है माँ, इब तो रुपये जोड़े हैं चार, उनने इसके ब्याह में खर्च कर द्यां। तन्ने बेरा कोनी के आज के टेम में कितना खर्चा लागे है ब्याह करण में, देणा लेणा, खाणा पीणा, सौ खर्चे हो जा हैं। ना, ना, इब्बे ना करां। अर माँ, मैं तो घणी दुखी आली। या छोरी तो मैं न्यू कहूँ सूं, ऊँ तो बीमार बीमार करे जा है, ना तो इसके गोली लागती। और रही खही दुनिया की छोरी भाजे हैं, या निरा तो धक्का खा आवे है, पर या तो कित्ते नहीं लिकड़ती, टस ते मस ना होती या तो। और के माँ? माँ, मैं तेरे धोरै पाछे फोन करूँ हूँ, मन्ने एक काम याद आ गया। ना, ना, कोई ना बोलता, बस किमे काम आ गया जरूरी याद, पाछे करूँगी मैं। ना, ना, ना बोलती, करूँगी। ठीक सै। हाँ, बता दूँगी, कह तो दी। देख, कोई कह्या करे, न्यू ये बात ना होती कि किमे ना किमे तो वजह होए सै। शुक्र है मन्ने न्यू कही, अक या तो भाजती भी कोन्या। भाजती तो कोन्या, पर कोई भजाणिया हो तो के बेरा भाज भी जा। ठीक कही, नाम भाजण का हो जागा, अर मन्ने ही धक्के मारने पड़ेंगे इसके तो। यो काम सही रहेगा, यो ही करके देखूं। सूख गया। क्या हो गया? क्या हो गया? सूल चाल गई। सूल चाल गई? दिखाओ। अरे, अरे, कितनी लंबी। बेरा ना के कर दी होगी, कई देर होगी खंदाए तो। आज बेरा ना किसा निहाल करेगी, देखूं तो सही जाके। यो के? यो तो कसूता खून पी के मानेगी, नू ना माने। यार, बहुत दर्द होया है, हाड़ तक चाल गई थी, देखो। हाँ। भाभी। के दर्द हो रहा है तेरे? तन्ने इसके धोरै गड़ना जरूरी है के? ना, मैं तो जाऊं था आड़े का, बोतल पड़ी थी, वा ठाऊं था, मैं नीचे कूदा नी, इतनी लंबी सूल चाल गई एड्डी में। उरे गोबर खाण आया था तू? ना। क्यांतर कूदा था? मैं आड़े तक कुबाड़ा चुकूं था जी। भाभी, गलती इसकी कोनी, इसका ए, गलती तो तेरी सै सारी। उरे नै आ तू। ना, लिकड़, जल्दी लिकड़। इसकी कोई गलती कोनी जी। तो फिर तेरी गलती सै, तू बेशरम है, तेरे तै नाटी थी ना मैं, इससे बात मत करिए। मैंने कोई बात ना करी, पूछ लो, मैं बोल्या भी कोनी, मेरे तो सूल चाली थी, या काढण आई थी। तू तो गूंगा सै, तेरे तो मुंह में जबान कोनी, तू थोड़ी ना बोल्या करे। बेशरम। ए, छोड़ मेरा हाथ, दुखी करे, दुखी तो तू हमने करण लाग रही है। क्यों मेरी आँखां में धूल झोंका है, मैंने साफ साफ देख लिया तू के करण आई थी। इसके गेल इश्क लड़ाण आई थी तू रे, बेरा सै मन्ने। आज रंगे हाथ आगी ना, चाल तेरे भाई धोरै, तेरी चमड़ी उधड़वाऊंगी। और गैल इसकी। भाभी, इसी तो किमे बात भी कोनी। अरे के इश्कबाजी के कहण लाग रही, मन्ने तो किमे बेरा भी कोनी। हाँ, तू तो भोली सै ना, तन्ने तो क्यां का ना बेरा। हरामजादी। मेरी तो कुछ गलती है कोना, मन्ने तो किमे कही है कोना, मन्ने कित ले जाओगे? मेरा तो को घर ना, को ठिकाना ना, न्यू हांडे जाऊं धक्के खाता। तुम जाओ अपने घरां, मन्ने थोड़ी बार आराम कर लेण दो। और तेरा आराम, खड़्या हो ले, नीचे नै उतर ले अर आगे आगे सरक ले। के कही मन्ने, रोटी कोनी खाणी के तन्ने? तो रोटी तो खाणी है। हाँ, चल, आजा, तन्ने होटल में जिमा के ल्याऊंगी, आजा जल्दी आ। हाँ। फिर एक बार अपना ये झोला तो ले लूं, इसमें थोड़ा सा सामान है। हाँ, इसमें सै तेरी टूम छल्ली। आज तो तुम खुआ दोगे, काल थोड़ी ना खुआओगे। ए, काल तो यो बेच के देखण लाग रही है, चल, चल आगे नू। हाँ, मन्ने तो आ लेण दो इब। हाँ, चाल बंदड़ा, तेरी ए तो बाट देखूं हूँ मैं। चल, तेरा आरता सा तरवाऊंगी। आ जा। सीधा चलना ना, सीधा। आ जा, सरक ले। सीधा चलना होगा। हाँ, सीधा चलना है। थोड़ी साइड हो। हट जा तू भी, हट जा किते। थोड़ी सा हट जा। भगवान, खून पी लिया। मैं तूफान जितनी तेज आऊंगा। ए, तू रे ना। रुक जा, जा कित सै? ए, चल तू। चल, चल। तो चलण लाग रहा। हाँ, चल, आगे हो ले। तो आगे, हाँ, मैं छोड़ूं कोनी, पागल कोनी तेरे तरियां। सरक ले। चल, गड ले भीतर नै। अर तू, इसनै तो फूक दे उरै, कि मन्ने इसमें टूम ले रहा, धर दे। हाँ, धर दिया। देख ले तेरी बेटी के लखण, देख अच्छी दावां खोल के। मेरी बेटी के लखण के सै? अरे इसा के कर दिया मेरी बेटी ने? चोंच के चोंच भिड़ा के बतलावे थी कि तू आड़ में। बेशरम है, शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, क्यों हद पार कर रखी है इसने? कह दे नै तू, शर्म या कर लेगी। माँ। उघाड़ी हो रही है। माँ। मैं कहूँ जबान का लगाम है, फालतू नहीं। इसका लगाम लगा, या बाजण नै हो रही। मन्ने कहण लाग रही। किमे घणी बोलण लाग गई। अर गाम तमाशे देखे, थोड़ी देर में गाम आवे थूकण नै तेरे मुंह पे, फिर कित बड़े ए? माँ, इसी कोई बात कोनी। अर तू चल। अरे इसका आगे हो ले। ये बीच ना जाडा लागे, मैंने कुछ रख ले सांड। तन्ने तो पाछै बतावांगी। चल, चल भीतर हो। बेलिहाज है, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। के शर्म कर ले? के धर दी तन्ने? के शर्म कर लूं? डट जा तू। के शर्म कर लूं? अर आण दे तेरा बेटा नै, फिर देखिए तू। भाभी, क्यों इतना झूठ बोल रहा है? क्यों झूठे अलम लगावे है? मैं झूठ बोलूं हूँ, तू झूठ बोलण लाग रही है। बात के थी अर के बनाण लाग रही? जो बात थी वा ए बात सै, अर बात तो तू बदलण लाग रही है। तो इसा कर के दिया, वो तो बता दे। माँ। अक यो कर दिया। कितनी बार कहूँ थमने, कह तो दी, सारी रामायण सुणा तो दी, तेरे समझ में ना आती ना, देखा तन्ने वो लंगवाड़ा। मैंने एक तो ढंग तै बोल ले, बेचारा पागल है तो पागल सै। पागल कोनी, घणा ए स्याणा है वो, ना तो इससे का टक्कर क्यों मारे है वो आके? बैठी रहे है तो तेरे घर में कोनी सुहांदी। ए या बाड़े में चल गई तो ओड़ै न्यू हो गया, या खसम करे सै। के बात होगी थी? एक बार गेट खोल के देख ले, तन्ने सारी बातां का बेरा पाट जाएगा, के बात हो रही है। सत्यानाश। बैठा हो ना, बैठा ना रहने दियो तम। हाँ, हाँ, खोल। बेरा पाटे तन्ने भी इसके लखण। किम्मे कोनी आड़े। भीतर जाके देख तो सही, किम्मे कोनी, आंख सै के बटणे। माँ, इसी कोई बात कोनी माँ। मेरी बेटी पे मन्ने पूरा विश्वास। यो ही तो सै वो, इसका यार, जिस तै या मिल्या करे। खबरदार है, किमे बोल गया तो। क्यों? समझ गई? गलत बोल लिया मैंने? कौन है? भाई। माँ, बीच में नहीं बोलेगी बे, बता दी, पर तेरे की सुन ली तेरी। मैं तो न्यू ए बोलूंगी बेटा, मेरी बेटी गलत कोनी। भाभी झूठ बोले भाई, इसा कुछ भी कोनी जिसा भाभी यार झूठ बोलेगी। बताओ। बोल ना तू। के करता भाई? कुछ भी ना। तो फिर? अरे, के कर? क्या खातर मिली तू इससे? मेरे, मैं बताऊं, मैं उठ जाऊं था उड़े गए, कुबाड़ा चुगण। मैं न्यू कहूं इसका कान के नीचे दो धर दे, जब बोलेगा यो। अरे, सत्यानाशी। ए माँ, दूर रहो, पागल सै क्यों? के पागल है? कटवाओगी। अरे तन्ने छोरा, शर्म कोनी आई? डट, इसने, इब भी तो इसकी मेर लेण लाग रही है। भाई, मेरी बात तो सुन ले एक बार मेरी। और ना तो। नू तो बता दे, कर के दिया इसने ऐसा? कर के दिया? तन्ने यो ही पसंद है ना? मैं भिखारी पसंद है ना? भाई, और के? मेरी बात सुन। भाई, मेरी बात तो सुन ले भाई, इसी कुछ भी बात कोनी। इसकी गोदी में बैठ के बात करण लाग रही थी या चोड़े, है ना, शर्म ना आती। ए, बेशरम है। यो उड़े। डूब बेशरम तो या सै, टिक जाए तो डांट ले इस जीभ ने। एक मिनट, एक मिनट, इसकी सुन ले दे मन्ने। भाई, ये उड़े प्लाट में कागज चुगा था, अरे इसके पां में सूल चाल गई। मैं तो वही काढूं थी, इतने भाभी आ गई, भाभी ने बेरा ना के के बात बना दी। सूल का तो बहाना सै, कती न्यू भिड़ के चपके बैठी थी, अक बेरा ना के करण लाग रही थी, मन्ने तो ढंग से देखी भी कोन्या। एक काम कर, इसने भीतर ले जा और तैयार कर, इसके सारे शौक के पूरे करूंगा आज मैं। बाहर ना लगा, भीतर चल, जल्दी, दिन क्या ले जा भीतर? छोड़ दे इसका हाथ है। क्यों? क्यों? क्या? छोड़ इसने। तो बता दे क्या? के करण लाग रहे सो? के करण लाग रहे हम? के गलती कर दी सी तुम? समझ में नहीं आया कुछ। थारा दोनों प्रथा करूंगा, तुम एक दूसरे ने पसंद करो ना, तेरा उस गैल ब्याह करूंगा इस बार। के बोलण लग रहा तू? यो मेरी बेटी के लायक सै के? तेरी बेटी भी इसे के लायक सै। उसे ने पसंद करया यो, उसे की पसंद है या, और उसकी पसंद तै शादी कराऊंगा, उसकी भाई। किसी बात करण लाग रहा है भाई, जब देख तेरे को ना न्यू कहा करे, पर मैं फस्तूर बट रहा दिमाग में। मेरे दिमाग अरे मैं ना इतना गरीब आदमी सूं, देख मेरे तै जब गलती हुई हो ना, मैं थारे पाँव पकड़ लूंगा, मन्ने जाण दो ना। तो मैंने ब्याह देख्या किसा हो है, अर वाए बात सै, सुण्या जरूर सै, पर ना मैं खुद है रोटियां खातर तरसण लाग रहा, मैं इसने हाँ, तो गैल वा भी तरस लेगी तेरे। ना। उसकी इच्छा ही ऐसा है, अगर मैं तेरे गैल गैल भीख मांगे तेरे वा। बेटा, की करण लाग रहा तू? माँ, एक अपनी बालक की जिंदगी खराब करण लाग रहा है। जिंदगी खराब कर रहा है, उसकी जिंदगी बनाण लाग रहा हूँ मैं। अरे यो ठीक है। ना, या जिंदगी कोनी बनदी, देखे के सही हो। कुछ हो मेरी ओर। खड़ी हो, ले, खड़ी हो माँ। ना बेटा। ना, ना, बेशक रो पीट किम्मे कर भाई माँ, मैं ब्याह कराऊंगा तो कराऊंगा। मेरी बात सुन, मन्ने अपनी इज्जत प्यारी सै, ठीक सै? कल ना कह रहा के गुल खिंडा आड़े गाड़े मरण के रहा हो जाएंगे म्हारे। थारी इज्जत, इसने सुथरे ढाला ब्याह हो गया ना, कितना और जब बनेगी, अब मेरी बात मान। एक बात बताऊं तन्ने, इससे बढ़िया मौका कोई कोनी म्हारे धोरै। ठीक? हे भगवान, उतर के आ जा मेरी बेटी की जिंदगी से। ये तेरी बेटी खातर भगवान मैं हूँ बे, जो मैं फैसला करूंगा ना वो होएगा। भाई साहब, किसे दूसरे की किस्मत ना अपनी मुट्ठी में नहीं लिया करते। बेटा, बतेरे, माँ, माँ, मन्ने हर बार समझाई तू, अक अपनी बेटी ने समझा ले, समझा ले, मान जाएगी। पर तेरी, तन्ने जो मेर ली इसकी, जो मेर ली, इसका ना फायदा ठाया इसने। मैं समझ लूंगी बेटा, बस एक बार मान जा। मैं मेरी बेटी ने बाहर कोनी लिकड़न दूं, पर इस छोरे का गल में हार ना घाल। ये तो गल गया। मैं जाऊंगी। कड़े कित्ते जाण की जरूरत कोनी, आड़े बैठे रह आराम से, ना दो चार और मारूंगा। बेटा तू। कहाँ जा तू? इसने क्या कर दिया तेरा? तू कहाँ जा तू? आड़े बैठे आराम से। ना बेटा, जा, जा तू, जा बेटा, जा। माँ, ना। के चाहवै है? मैं किमे कोनी चाहती बेटा। मेरी बात सुन, सुथरे ढाल जो करण लाग रहा हूँ ना, वो कर लेण दो काम आराम तै। ये तस्वीर ना पावा नहीं। चल, जणू तो पायां में मेहंदी लगा रखी है, बुरा ना हो गए। इसका रोणा खत्म ना हो, चाहे ढंग का काम कर लियो, खड़ा हो ले। किमे कर लियो। यो के ढंग का करना बेटा? ले। भाई, यो जुल्म ना करे भाई। पकड़। सुने, बतेरे दिन सुन ली मन्ने तेरी, और बतेरे दिन तेरी मान ली। ये जो मैं कहण लाग रहा हूँ, वो करना पड़ेगा, तन्ने माननी पड़ेगी। और ही समा, तुरंत देख। गाल माला। के करण ला रही, गाल दे ना। और कड़ा है, पूर्ण। गाल इसका माँ। पकड़, ठीक सै। अरे बतेरे दिन वो हो लिए। और मेरी बात सुनो। ये हो गया बे? राम राम सर जी। राम राम। के है यो? कि मैं ना अपनी बेबे का ब्याह करया है। राम राम बेटा। बेबे का ब्याह करया है? हाँ। मैं बताऊंगा बात क्या हुई थी। सुने, सारी बातां मन्ने बेरा है ने, तू के बताऊंगा? एक की दो लगाऊंगा इसका आगे। ना, सारी सच्चाई बताऊंगा। के बताऊंगा सच्चाई? सच्चाई जब मन्ने दिखण लाग रही है, मैं भी तो बता सकूं मेरे सर जी ने। अरे मन्ने देख ली सच्चाई। सर जी। मैं तो सिर्फ इसे बात खातर न्यू आया था कि मैं के बात होगी, नरेंद्र आंदा कोनी काम पे, के कारण से। मैं खाली किते छोरी छारी का ब्याह टेक दिया होगा, और मन्ने के बेरा तू जुलूस काढेगा। जुलूस कोनी काढूं था सर जी, अपने घर की इज्जत के मारी ब्याह करना पड़ा मन्ने। मैं बताऊंगी बाबूजी, यो क्यों लग रहा है? यो एक भिखारी, और इस भिखारी के साथ मेरी बेटी का बाड़ा करवा दी। मेरी बेटी की जिंदगी बचा लो बस, और किमे ना चाहिए मन्ने। हाँ जी, देखो, ब्याह तो हमने करया है, फिर न्यू तो बूझ ल्यो, ये आपस में मिले थे, लेकिन इनने बताई कोन्या, हमने के गलत कर दिया? एक दूसरे ने पसंद करे, ब्याह कर दिया हमने इनका। भाभी, क्यों अपने घर की इज्जत उछालने लग रही तू? ए, के कर दिया मन्ने? तू इससे मिले ना करती के, बात ना करया करती? भाभी, किसी की सहायता करना, मिलना, ये गुनाह है के? ए, तू चुप रह, तन्ने ना बेरा इज्जत के चीज हो है। अरे ब्याह दिया ना तेरा भाई ने तेरे ते, तो ठीक करया, अपने घर बार की होगी। इब खूब बतलाइयो। कित सै जी घर? कौन सा घर बार? बेटा, तू चिंता ना करे, घर सै मेरे कन। थामने इसके लिए ब्याह दी नहीं है? हाँ। म्हारा फर्ज उतर गया? हाँ, उतर गया। उतर गया ना? बोझ उतरा सर पर तै। उतर गया? हाँ सर जी। ये बताऊं तेरा आगे, यो मेरा बेटा सै, मैं इसने गोद लेऊंगा। अरे मन्ने तेरे ऊपर मुंह धो राख्या था कि सब किमे, मैं मरूंगा ना तो नरेंद्र का नाम करके जाऊंगा, पर आज तन्ने इसा काम कर दिया। अरे तू तेरी माँ का कोनी हो सक्या। अरे जो भाण है तेरी गोदी में खेल्योड़ी, उसका कोनी होया, तो मेरा कड़े तै हो सकै था। पर बेटा, एक बात याद कान खोल के सुन लिए, इसे साइन करूंगा लाल पेन तै कि तन्ने इते कंपनी में जागा ने, तो तन्ने नौकरी कोनी मिलेगी। दर दर की ठोकर यो खावै है ना, इब तू खावैगा। अर तेरी माँ के जो लात मारी अर जो तन्ने बुरा हाल करया, मन्ने सारा देख्या उड़ै के। हाँ रे, तन्ने तो मन्ने आज मेरा मुलाजिम कहंदे शर्म आवै है। मैं तेरा मुंह धोई बैठा था कि मैं इसने छोरा का दर्जा दूंगा, पर तन्ने तो सबकी पाणी मिला दिया रे। सर जी, या किसी बात करण लाग रहे हो आप? अगर आपने ना मंजूर है ना या शादी, कोई बात कोनी, टाल कर देंगे। इब कौन से काढ दे माला या? ओ! ना, ना, कोई जरूरत कोनी। उल्टी घाल दे माला इसके, उल्टी घाल। छोह में क्यों आओ सर जी? मन्ने बेरा है, या माला एक बार घल जा ना बेटा, तो सात पीढ़ी की नीम घल जावै गळ में। आई समझ में? अर यो निभाणा इसका काम सै, अर यो के पागल सै? अर मैं एक बार ले जाके इसका इलाज करवा दूंगा, इतना रुपया है, किते धर्मादा काम तो आवैगा, अर मन्ने वारिस मिल जाएगा। आई समझ ने? मैं कड़े जाऊंगा, मैं सब के मिट जा, खत्म हो जा मेरा। तन्ने खत्म तेरे हाथां तै करया है, अगर तू कहण जोगा होंदा। अरे नालायक, मन्ने तेरे तै न्यू कही थी, जो भी तेरी भाण का ब्याह करेगा ना, तो सारा खर्चा मैं लगाऊंगा। मन्ने नाट्या तन्ने। अरे कम से कम एक बार तो पूछ दे। तो फिर इसा जुल्म क्यों करो हो? इनका ब्याह भी हो गया था, हमने यो गोद भी ले लिया, ये भी खुश रहेंगे, फिर इनने तो नौकरी तै मत निकालो। एक बात बताओ आप मन्ने, आप इनकी घरवाली हो, और या भी एक औरत सै, और वा भी एक औरत सै, पर देख उसके आंसू कोनी रुक रहे। अरे औरत औरत की दुश्मन होगी तो जीण कौन देगा इनने? इसे काम ना करो। कोई बात ना, हाथ जोड़ के गलती, माँ, गलती हो गया, हाथ जोड़ूंगा आपके, पायां पड़ जाऊंगा। क्यों? मेरे पायां में गंगा कोनी बहण लाग रही। अरे यो काम तो हो गया बेटा। मैं बर्बाद हो गया, मैं देख, इसा काम ना करो, मान्या करो, नौकरी तै ना काढे, मैं देख, ये टाल के दे, देख बेबे, हाथ जोड़ी गलती मान लो बेबे। चल बेटी। समझाओ, देख। चल तू धर्म की देख, हाथ जोड़, सुने, देख, हाथ जोड़ो। पाछे न हो, ये मेरी धर्मपत्नी है या। हाँ। और एक बात, के कहा करती तू, इसते मिले है, मेरे है ना कोई भी कोन्या। मैं अपने मरे होड़ माँ बाप की कसम खा के कहूँ हूँ, जब मैं इसते कदे मिला हूँ तो। हाँ, बस एक उम्मीद रहा करती, अक माड़े के लिकड़ूंगा तो शायद को टूक मिल जा। इतना ही लालच था इसते मेरा, इसते ज्यादा बाबूजी मेरा कोई लालच ना था। मन्ने बाबूजी ना कह बेटा, तू मन्ने पापा कह। पर सुनो, अगर जबरदस्ती करके तुमने इसका हाथ मेरे हाथ में दिया है ना, मेरी माँ एक बात कहा करती, बेटा कदे हिम्मत ना हारिए, तो मैं ना हारूँ हिम्मत। मैं जित अपना पेट भरूँ हूँ ना, वो परमात्मा भूखा सुआवै, ठावै सब ने है, पर सुआंदा किसे ने कोन्या। जिसने चोंच दिया है ना, वो चुगा भी जरूर देगा। मैं कोई सा काम धंधा शुरू कर लूंगा, मैं इसका पेट भर लूंगा आराम से। बेटा, तन्ने काम धंधा करने की जरूरत कोनी, तू काम धंधा करवाइए, लोग करेंगे तेरे कन काम। आई समझ में? अर जी, कोई बात कोनी, जो आपके बेटा ने बहू ने करया है ना, देखो, वो तो मैं उल्टा कोनी ल्या सकता, बाकी मन्ने अपना लिए ही। ए माँ। माँ, माँ, तेरे पायां पड़ूं, माँ, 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 देख, तू इसा काम ना कर, माँ, माँ, प्लीज, माँ। समझा, देख, ना, ना, हाथ जोड़ूं, माँ, आपका। ऊपर हो, ऊपर हो यार। हाथ जोड़ूं मैं, इसा काम ना कर, सर जी। नालायक। आ जाओ बेटा, आ जाओ। माँ, रोक ले माँ, पहले रोक ले माँ, मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी माँ। माँ, यो भी तो तेरी औलाद है। ना, मेरी औलाद कोनी, मेरी औलाद खत्म होगी। और सुन, एक मैं खुश हूँ, हाँ, मेरी बेटी एक अच्छे घर में गई है। हम किसकी उसको बैठे? या भी मेरी खसम की कमाई है। इस घर से निकलो। हम तो जावांगे। कोई बड़ा तेरा निकले। तो माँ, मेरा माँ, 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 माँ। और माँ, तो निकल ले आता। माँ, इसा काम ना कर, देख। खबरदार। हाथ जोड़ूं। के तो चले जा, ना तेरा बाप का डोका तारुए दे मैं। और मैं भूल जाऊंगी, ना मेरा बेटा था और ना, एक बेटी थी और बेटी ये रहेगी। चल। माँ। अरे चले जा, घर ही है माँ, माँ। हे भगवान, आज तू होता तो तेरी बेटी ने बिना कौन तुझे है? अजय बेटा, ना चिंता करे तू किसी बात की। बाबूजी, क्यूकर शुक्रिया अदा करूं आपका? क्या खातर बेटा? कौन से मुंह तै शुक्रिया अदा करूं? क्यों रे? आपने तो एक बेघर, बेसहारा, अनाथ समझो, इसे बालक के सिर पर हाथ धर दिया, उसकी जिंदगी बचा ली, उसकी जिंदगी बना दी। इंसान तो कोना आप। बेटा, भगवान सो। न्यू नहीं कहा करते बेटा। देख, मैं भगवान कोनी, मेरी भी औलाद कोनी, मन्ने बेरा मेरे औलाद का दुख के हो है, ठीक है, आज मन्ने ना बेटा भी मिल गया अर बेटी भी मिल गई, हैं? सही कही बाबूजी किसे ने, सारा खेल नसीबां का होया करे। हाँ, बस। जब तई मेरे नसीब में ठोकर खाणी, धक्के खाणे लिखे थे, खाए। अचानक एक इसा हादसा समझो होया, अक जीवन साथी के रूप में या मिल गई, मात पिता के रूप में आप मिल गए। झूठ कह सै दुनिया, भगवान कोनी होता। भगवान तो वो सै। देख, भगवान ए तो सै। और के सै बाबूजी यो? भगवान हो सै। हो सै ना भगवान? हो सै बेटा, भगवान सै। भगवान नहीं होंदा ने तो या दुनिया खत्म हो जा यार। तू अपने आप ने ना अनाथ ना कहवे। तू अनाथ कहवे ना तो मेरे आड़े जाके चोट लागे बेटा। अर एक बात बताऊं, दुनिया में भगवान सै ना, जिब आज ये जीव है ना, तो पेड़, पक्षी, ये जानवर है ना, सब एक दूसरे खून के प्यासे हो जाते, क्योंकि भगवान सै ना, सब ने एक जगह राख रहा अपनी जगह पे। और आज तेरा बदलण का टाइम था, और के बेरा वो आया उतर के, और मैं तो तुच्छ प्राणी हूँ बेटा, बस मन्ने मेरे सहारे खातर तू चुन्या है। ठीक हो सो, पर आज मैं उस परमात्मा ने साक्षी मान के इन्ने तो अपनी धर्मपत्नी के रूप में और आपने अपने पिताजी के रूप में स्वीकार करूँ सूं। कदे इसा काम कोन्या करूँ जिस तै आपकी आंख नम हो जा या आपकी आंख किसे के स्यामी झुके, आपने नीचे नाड़ कोन्या करनी पड़े मेरी वजह तै। आपके काम में और आपके नाम में चार चांद लगाण की पूरी कोशिश करूंगा। उस खातर चाहे मन्ने अपने खून का एक एक कतरा बहाणा पड़ जा, बहाऊंगा बाबूजी। बस मन्ने या उम्मीद थी तेरे तै, मन्ने और कुछ कोनी चाहिए, बस। हाँ, आपने मेरे खातर वो कर दिया जो शायद अपनी सगी औलाद खातर भी ना करता, लेकिन बाबूजी, इस बात की गारंटी है, जित आपके पसीने की एक बूंद पड़ेगी ना, आपका यो बेटा अपने शरीर का आखिरी कतरा तक बहा देगा। ना बेटा, भगवान इसी नौबत कोनी आण देवे। और मैं तो चाहूँ हूँ और अपने आप ने प्राउड फील करूँ हूँ कि भाई मन्ने इसा लायक बेटा मिला, क्योंकि भगवान ने मेरे औलाद दी कोनी है, और ना घरवाली रही, और दूसरी शादी मन्ने कोनी करी, क्योंकि आज यो संजोग लिख राखे थे बेटा, उसने लिख राखे थे विधाता ने, ये लेख लिख के तैयार कर राखे थे कि न्यू न्यू कहानी होगी, our new new तन्ने बेटा मिलेगा, और बेटे के साथ बहू मिलेगी। चलो, आ जाओ, चलो बेटा।